ओकर बाद हम पढ़ेच नहीं। नहीं रे, पढ़ाई ले छोड़ देन ओकर बाद। पढ़े नहीं, देखे भैया, अपन ब्लॉग में कै ठो बारा के नहीं जाने। हाँ, नहीं जानन का बारा। अउ अनिल के जन्म ट्रैक्टर में नहीं, ट्रैक्टर में कदात है। अनिल के जन्म संगवारी रेलगाड़ी में होए, नहीं रे? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज मिलिस हे नरेंद्र भैया अउ अनिल किलर भैया। त चला, कुछ कुछ जो बात हवे, जो छोटे छोटे यूट्यूबर मन के मन म चलत रथे, त आज बड़े यूट्यूबर से मिले हन, त जानकारी लेथन कि जो भी समस्या आथे शुरू शुरू वीडियो बनाए बर, त ओला कइसे झेलथन। त भैया, पहली सवाल ये हरे कि तोर जीभ में मंचूरियन फंस गए हो। चला, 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 बतावा। कि हाँ। यूट्यूब चैनल खोले के आइडिया कहाँ से आए रिस? घर ले। आइडिया संगवारी हो, कोन जाने आइडिया कहाँ ले आए था? आइडिया ही टिकटॉक से। टिकटॉक। टिकटॉक में जब रहेन त छत्तीसगढ़ में जाने माने यूट्यूबर रहिस एक दू झन, जेमन अभी भी हवय, बड़े बड़े क्रिएटर हवय, नाम ला प्रमोशन हो जाही, संगवारी नाम नहीं लम। अभी भी हवय, तो वही सब ला देखेन ना, हाँ। त आइस गा मन म कि हमन खोलथेन कुछ, त टिकटॉक ला खोलेन, ओकर बाद म बैन होइस ना, त ईमेल सीमेल बना के फिर यूट्यूब म आएन, कछु बोलना। अउ 2 महीना ले भात साग नहीं खा रहेन संगवारी हो, जब टिकटॉक बैन होइस त, नहीं रे? हाँ। आही चाही कहान, मोदी ह अपडेट दे देवय, हाँ। आने वाला है, खरीद लेहन कहा है। खरीद लेहन कहा है, लेकिन कोन जानिस, नहीं सकिस, खरीदे नहीं सकिस गा। अउ यूट्यूब चैनल खोले के बाद के महीना म मोनेटाइज होए रिहिस हवे? मोनेटाइज ह संगवारी हो, देखा, कॉमेडी बनात थे ना, त कभू नहीं होथे, जिंदगी में नहीं होथिस। त ना बनायन मोबाइल म, मोबाइल में बनायन, का बनायन दी, मोबाइल में बनायन एल्बम। ई मा वो 1 मिलियन गजरा खोपा वाली, चलिस का देगा? कॉपीराइट आ जाही नहीं कहूँ। तन है, ऐस का संगवारी हो, वो बता, 1 मिलियन चलिस ना त मोनेटाइज हो गए 3 महीना में। अउ अगला सवाल ये है कि जब वीडियो बनाना स्टार्ट करा, तो टाइम में पढ़ाई भी करत रहे हो, त घर के मन सुनाए कि ये सब में कुछ नहीं रखे करके, तो ओला कैसे, मतलब, घर के मन ला बोला कि ये सब करना चाहिए ऐसे करके? मैं, हाँ, जब 12वीं पढ़त रहेन ना, त वीडियो बनान, त दई ददन कहा है कि पढ़ाई में ध्यान दो, पढ़ाई में ध्यान दो काके। का वीडियो बनात, का वीडियो बनात ऐसे काके। जब धीरे धीरे लगत गिस ना कि मतलब कुछ होथे काके, हाँ। फिर ओकर बाद नहीं कहिस ना ले, ओकर बाद हम पढ़ेच नहीं। नहीं रे, पढ़ाई ले छोड़ देन ओकर बाद। पढ़े नहीं, देखे भैया, हाँ। अपन ब्लॉग में कै ठो बारा के नहीं जाने। हाँ, नहीं जानन का बारा। अब घर के रिएक्शन कैसे रहथे? अब तो बढ़िया रहथे हो। बढ़िया रहथे, अब संगवारी हो, खात पियत हे मन चुरथे खाता ना। सीजी के सबसे बढ़िया यूट्यूबर जो अच्छा लगत हे तुमन ला, बड़े? हाँ, कथे त मजा आथे गा, छाती 2 इंच चौड़ा। सुकुड़ खा जाथे बीच बीच में, कहीं कथे कछु त। अब जैसे कि पहली तो कोई नहीं पहचानत रहिसे, हाँ। अब दूसर गांव जाथा, हाँ। पहचानथे, त ओतका टाइम के तुमन के अंदर के फीलिंग कैसे रहथे? अब मैं ना कहूँ कोती जाथा ना है, हाँ। त नान नान लइकन ममा ममा कथे, पता नहीं कहाँ ले आए, मोला खुद नहीं पता, लेकिन ममा ममा कथे, कभू कभू, कभू कभू भैया कथे, अच्छा लागथे। ना त मोला, हाँ, अब मोला सर कथे, दादा, हाँ। मैं का पढ़ाए हर कथा। अउ जैसे कि वीडियो बनात ह, हाँ। त वीडियो ला, मतलब चैनल ला ग्रो करे के कुछ प्रो टिप? कोई टिप नहीं है, बस कड़ी मेहनत, एकर ले बड़े कोई टिप नहीं, नहीं रे। हाँ, अउ एक गिलास अमूल दूध। अमूल दूध, हाँ, पीबे त गाएगा। अउ भैया, मैं सुने रहें कि तैं जम्मू में रहत रहे पहली करके, का करत रहे? जम्मू में मोर जन्म मोर जम्मू में होए हे। अउ अनिल के जन्म ट्रैक्टर में नहीं, ट्रैक्टर में कदात है। अनिल के जन्म संगवारी हो रेलगाड़ी में होए हे, नहीं रे? वाह ना, हाँ, संगवारी हो रेलगाड़ी में, मोरो जन्म होई ती होए हे। जम्मू में होए जन्म त, हाँ, त वही बस असने हुए जन्म होए, त हुए हमन बीच में जाथन, अउ वहाँ कचौड़ी खा के आथन। अउ ओती के मतलब जिस बातचीत लगई है, पहली के लिए याद करके रो डारथन, कैसे कैसे त गाड़ी बोहन, कैसे रापा बेलचा मिलान। बहुत स्ट्रगल करे हैं। हाँ, पहली। और जब यूट्यूब चैनल खोले के बाद, हाँ। जैसे कि व्यूज नहीं आत रहिस होही सबसे शुरू शुरू, हाँ। तब का करा? व्यू नहीं आत रहिस न है, तब ले हमन ला पता रहिस कि आही आके। अउ हमन तो हीरो बन गए, वही समय हीरो बन गए हन, बस दुनिया ल दिखाना रहिस कि हमन हीरो बन के, त मेहनत करत गए हन, त आज कई झन मन कथे हीरो आके, गुंडा कोई नहीं कहे, लेकिन हमन ला हाँ। कहूँ दिन बाकी कभी ना, कई झन सेटिंग में परपोज करिस हो, कई झन। लेकिन ध्यान नहीं देनी रे। नहीं देनो, सब में ध्यान देबो, चल देबो सोचे। हाँ, अउ एको झन में ध्यान देबो, मोर आँखी फूट जाए दई। हाँ, नहीं ध्यान वो, धर। नहीं ध्यान। एक गज में। अमित कुछ बोलना कहत रहिस हवे, जब जहाँ तक करके, तब पूछथन। कैसे? कैसे? काय जा सेटिंग है तुम्हार? ए, मोर इंटरव्यू चलत हे कि तुम्हार चलत हो? ले, मोर चलत, मोर चलत। अच्छा। लेकिन सुने ना, तुम्हार बड़ सेटिंग है, हाँ। बतात रहिस मोला। सब फांस मारत हे। हाँ। हाँ। सही तो बता रहिस हो। तो सुना तो, कै अट्ठे 12 होथे? हाँ, नहीं बता। 4 अट्ठे 12। कैसे हम लेवत गिना? तू बताओ, कै अट्ठे 12? मैं नहीं पढ़े हूँ, मैं भैरा। हाँ, अनिल 12वीं पढ़े का है? मैं भैरा। हाँ हो, जब ना मैं पढ़त रहेन हई, त जब सर मन पढ़ात रहिस ना हई, मैं टूरी कोती ध्यान दे दे हूँ, ओकरे में नहीं जाना हूँ। अउ अचित देखा है, टूरी को ध्यान नहीं के कहीं। तो वो तो गलत है, वो मैं नहीं कहे, भर भर आँखी फूट जाएगा के। और जैसे कि बता ना, जैसे कि नवा नवा यूट्यूब चैनल है, हाँ। है ना, तो मतलब कैसे टाइप से वीडियो बनाना चाहिए कॉमेडी वाला कंटेंट में? मैं बता दूँ, काको अगर पूछे के जरूरत नहीं है। अगर तुमला जो आत हे, हाँ। जैसे आप मन ला खाना बनाए आत हे, बिरयानी ऐसे बनाथे बिरयानी और ऐसे बनाथे बिरयानी, डाल देवा लगातार, बस वही बुता कर, वही काम करा। हाँ, अगर जो आथे वही डाला बस। हाँ। कहे डालना नहीं, आने को पूछा तो का हो तो बताबेच कर ही, हमन कॉमेडी वाला। ओमा भी हार मिल गए, तो आप मन का जैसे बड़े बाथरूम ही, हाँ। ओकर कोनिया कोनिया ल रोज दिखावा। हाँ। कति में ला का बहारथे, कति में ला का नहीं बहाराए, कत्ता उन पानी उलदना चाहिए, कत्ता उन आपा टिपर करना चाहिए, नहीं रहे। कब भरथे? हाँ, चलही। हाँ, सब चलही। और जैसे कि नवा मतलब चैनल खोले के बाद में, हाँ। वीडियो बनाए मन नहीं करे, जैसे कि व्यूज नहीं आए, तो ओ टाइम में अपन मन ला कैसे मतलब समझाना चाहिए कि हाँ, अभी मेहनत करत हन, व्यूज नहीं आते, लेकिन मेहनत जारी रही तो बाद में व्यूज आ सकत है, ऐसे करके। मेहनती रही ते मेहनत के बारे में सोची, नहीं तो गुटखा ल खा के सोचाव कही हो, नहीं रे? थोड़ा हे रही ते गुटखा ल खा के सोचाव कही गा, हाँ? बस वही चीज का, हाँ। आज मेहनत करबे तो फल, हाँ। 4-5 साल बाद पाबे, उसने तो है। और यूट्यूब चैनल खोले के साल हो गिस? अब 3 साल हो गए, अब बाकी हम गए 7-8 साल हो गए बना दाथन ते तो। और भैया नरेंद्र भैया, तोर से मतलब पूछना रहिस हे कि तोर के ठा चैनल है? ये फंस गया सीएम। मोर चैनल हवा तीन ठा है, हाँ। बाकी हाँ। एक ठा संगवारी हो बीमार है ओहा। पहली वीडियो 5 लाख, 6 लाख जाथे शॉर्ट वीडियो हा। मतलब पोलियो धर दे। अब ओहा मतलब ना, मतलब 2000, 3000 जाथे वहाँ शॉर्ट वीडियो हा। एक ठो ब्लॉगिंग हा, नरेंद्र सरकार, फिर से जी लेकिन ऐसे टाइप में हवा। और 3-4 हजार अनिल के हवा है। ना, ना, उ ला बता ना, काबर हो कम आथे कके, काबर कम आथे जानथा? हाँ। जब दू ठो चैनल ला मेहनत करत करत ले गे, हाँ। तीसरा ल छोड़ दिस हो। हाँ, चाक ले छोड़ दिस बेचारा ल, त वही में ले पोलियो हो गया वाला। अब तय बताता है। मोर तो दू ठा, एक ठा ब्लॉगिंग है, एक ठा कॉमेडी है, बस। और जैसे कि शुरू स्टार्टिंग में, हाँ। जैसे कि ग्रुप वर्क करा, आप मन दोनों जन हो गए, दुर्गेश हो गए, और भूपेन, हाँ। है ना? भूपेन अभी अभी आए। हाँ, अभी अभी ऐसे। मतलब, हाँ, मतलब सब तो एक साथ मतलब एक्टिव नहीं रहत रहिस होही। हाँ, नहीं रहा, सब है नहीं ना, रहा, हाँ। सब तो वो मतलब का बोल के बुलावा, क्या हुआ वीडियो बनाबो ऐसे करके। अरे, आज भी दुर्गेश ला आवा कहना पड़थे नहीं रे। वैसे भी अभी भी मतलब ऐसा कई झन है जो आवा कहना पड़थे, लेकिन अब का सबके चैनल हो गए है ना। सबके चैनल। सब ला पता है कि ये आज वीडियो बनाबो कल में तो हमन के मेरे रही नहीं, इस वाला तो सब अभी ना चलथे बढ़िया। ऐसने चलत रहे से नेम। और जैसे तुझ मन ग्रुप में भी कोई वो नहीं आते, कभो नहीं आत होही। तो मोर दाई है यार, मोर दती बजत में वहाँ जात ना कथे कई झन। हाँ, ऐसे तो जेला बनाना थे ना, तो घर अंदर काम भी नहीं करे, और काम, बस वो काम ना बाद में करे, लेकिन वीडियो बनाही। एकर उदाहरण बताओ, उदाहरण बताओ। हाँ। जब ना नरेंद्र घर बनात रहिस हे, त एकर पेपर चलत रहिस, सुनत रही है ना, हाँ। घर बनात रहिस हे, हाँ। त एकर अम्मा कहे ना, "दू ठो ईंटा ला हमार दे बेटा," कके। त अति कड़का में लगा, "अम्मा मोर पेपर चलत, मैं फेल हो जाऊँ, मैं दे कर देन, दो कर देन," कके ना। आ दू ठो ईंटा ल दे मेर कर देवे कहे ना, हई त अति कड़का गा। त ए है ना, रात के कर 8 बजे शुरू है बुता, त हमला तीनों को बुलाए, दुर्गेश मोला ए है, मतलब तीनों को बुलाए। तेकर बाद ईंटा ल हमन ए पार ले ओ पार करना ना, मिलान मसाला वात ना, घर ला बनाए, तिसने रहिस हे स्थिति नहीं रे। बहुत ज्यादा स्ट्रगल करे हन देवा। अब कैसे लगथे त? अभी भी अब तो टेंशन आ गए है कि अब ओतका सब्सक्राइबर ला कैसे रखबो आके। हाँ, अब तो कि अब अच्छा से देवन त रही, फिर अच्छा से नहीं डालत, भाग दे सब मुडरिया वाला हो गए। हाँ, अब तो छाती बाढ़ गई नहीं, सट मन नहीं होते। हाँ। छाती में बाढ़ के सट मन नहीं होते, नहीं होते। और अभी के डेट में मतलब होथे कि यूट्यूब चैनल खोले हेवे, तो ओमा ज्यादा एक्टिव रहथे, तो इंस्टाग्राम में कम होता है, मतलब ध्यान कम देथे, तो दोनों ल कैसे मेंटेन करके चलना चाहिए? अरे, इंस्टाग्राम में आदमी मन ज्यादा एक्टिव वही मरत हे, यूट्यूब में बहुत कम हो गए हे। इंस्टाग्राम में ऐसे देखाथे, दुआन, वो भाई, मतलब, देखो, देख, हंसी आथे, यूट्यूब में नहीं आथे। हाँ। तो यूट्यूब में एक्टिव कम है, बाकी इंस्टा में बहुत ज्यादा है नहीं रे। हाँ, ठीक, ठीक कहा। तो इंस्टाग्राम में पैसा नहीं, आप बता देते हैं, इंस्टाग्राम में कोई कृपा नहीं मिला है। वो पहली बात बता देते हैं, का बाकी मेहनत है बस। पैसा नहीं है, यूट्यूब में पैसा है और नाम भी है। तो संगवारी हो, देख सकत हवा, जो नया नया यूट्यूबर के मन में जो जो बात चलथे, वो सबके आंसर दिस हवे भैया मन। तो यही बोलना चाहत हूँ कि हिम्मत मत हारिहा, मेहनत करत रहा, जतका बड़ मेहनत रही, ओतका बड़ सक्सेस मिलही, अभी नहीं तो बाद में मिलही। अउ चला भाई मन से विदा लेथन। अलविदा, अलविदा कहते हैं। अब फिर मिलबो भैया, त टाइम दहा ना। वो है, लुकु लुकु का साथ फिर मिलबो। और शुरू के हम एक गनी, शुरुआत करे थे, एक गनी कई घा भाई मन आ चुके हैं और मिल गए थे, अच्छा बढ़िया लगथे। और चैनल अच्छा लगथे मन के। तो वैसे ही आप मन चैनल सब्सक्राइब करके रखा, भाई मन भी बहुत मेहनत करत हे और करत रही आगे भी। तो हे लुकु लुकु झा। तो चला संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।